कुछ ऐसी करनी करके चलो, हम हंसे जग रोए रे। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर से भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। महातपेश्वरी रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। आजो, आजो हरि दयाळु भजन, आजो। चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म संत सेवालाल महाराज। वा, वा, वा। याडी जगदंबा सेवालाल महाराजेन दिवळीर प्रार्थना भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। संत क, चाले शरीर कोणाचे असेल ते। वा, वा, वा। कोण बोले हरी विना। वा। याडी तार मर्जी विना झाडेर पेळो पत्ता सुद्धा हालेनी। शाबास। हर गावण्या, हर भजन्या, हर कविकार तोन ध्यान करत। जरूर, जरूर। तार नामेर प्रार्थना करत। सेवालाल महाराज, हाक मारो तोन हाक मारू सगुणा मावेनी। लजा रखाड मेरी माया। शाबास। तोन विनंती करे बिना कार्यक्रमेन सुरुवात वेनी। सुरुवात वेनी। वा, वा, वा। ये दीज वळीर तोन विनंती, तोन प्रार्थना छ। वा, वा। अन आजेरे भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात छ। टाइम कमी छ, बरेचसे महाराज मंडळी आमेले छ। वा, वा, वा। से कधीतरी एक प्रकारे जेर जोको विचार मांडेवाळ छ। जरूर, जरूर। एरे सारू भगवान सेवा भायान दिवळीर प्रार्थना करू छूं। भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। शाबास। करताणी। हा। हा, गोरूम जलमो पोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। गोरूम जलमो पोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे। गोरूम जलमो पोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा, वा, वा। गोरूम जलमो पोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे। तूच बोलारो हरी, तूच चलारो। आई बोला। अरे तूच हमनेन फुले नाही वगारो। वा, वा। धुड माटीरो खरायो सिरा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा, वा, वा। जलमो पोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे। तूच बोलारो हरी, तूच चलारो। भाई वा। अरे तूच हमनेन फुले नाही वगारो। वा, वा, वा। धुड माटीरो खरायो सिरा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। हा, हा। जलमो वा, वा, वा। पोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे। आओ, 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 आओ। गोरूम जलमो पोरिया तारा। वा, वा, वा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा। भगवान, गोरमाटी समाजेर माई तू अवतार लीधो। लीधो, लीधो रे। बराबर छे, हा। एक एक बोल आज तार पूरे वेरे। वेरे, वेरे। आता हुके पण संतेर बोल हुकेनी, हुकेनी। वा, वा। हमारे माऊली के सेवालाल महाराज भजनेर सुरुवात कीधो। कीधो, कीधो। राष्ट्रीय संत ईश्वर सिंग बापूजी प्रत्येक तांडे भजन करू लागत। वा, वा, वा। विचार मांडू लागत। जरूर, जरूर। तो आपणास ठावे इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। वा। ये माध्यम माईती ईश्वर सिंग बाबाजी, हा, प्रत्येक तांडेर माई जाताणी भजन कीधो। जरूर, जरूर। आध्यात्मिकेरो ज्ञान बतायो। बतायो, बतायो। गोरमाटी समाजेन कधीतरी एक प्रकारे अंधारे वेतो। हा, वो वजाळे माय लायर। जको वजाळेर माय लायर। वा, वा, वा। बराबर छे, हा। संत समाजेर माय जन्मेन आवर। आवर रे। तमेन हमेन वाजा गाजा हा, कोनी कळे कोनी कळे वाळा व्यक्ती। शाबास। कारण, हा। गोरूमा जलमो गोरिया तारा, भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा। गोरूमा जलमो गोरिया तारा, भीमा धर्मणी रो छोरा रे। हैदराबादेमा भाया पचायो डेरा। कोनी मरे तारा एक बी गोरा। वा, वा। अरे भाटारो हरी मारो गोरारो नंगारा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। हा, हा। गोरूमा जलमो, वा। गोरिया तारा, भीमा धर्मणी रो छोरा रे। हैदराबादेमा भाया पचायो डेरा। भाई बोल। अरे कोनी मरे तारा एक बी गोरा। वा, वा। अरे भाटारो हरी मारो गोरा नंगारा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा, वा, वा। गोरूमा जलमो गोरिया तारा, भीमा धर्मणी रो छोरा रे। हैदराबादेमा भाया पचायो डेरा। वा। कोनी मरे तारा एक बी गोरा। शाबास रे। भाटारो हरी मारो गोरायो नंगारा। वा, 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 वा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। जरूर, जरूर। बराबर छे? हावनी। भाटार माईती तो आवाज काढेची। काढो, काढेची। वो ताकत वो संतेर माई वेत्ती। वा, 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 वा। हमारे चालू विषय पर राजू नाईक। मग केला आतेर बी साटान जावच काई? आपणे गोरमाटी कतेर जाईनी करन आतेरच कोण जावा? हमार तांडेम तो 12-13 डोकरी रेगी अन छो डोकरा रेगे। हा, वंदु डोकरा चक मरगे, फक्त छो रेगे। हा। हनु कोनी छे चार चक चले गेच। हावनी। वंदुन 4-4, 5-5 किलो तमाखू दरा गेच। दरा गे। 2.5-2.5 किलो खायरी। हा, अन 2.5-2.5 किलो पियेरी। पियेनी ढेर डोकरी चल मा। हा, डोकरा। कोळे सारू। हावनी, परभाती उठन। उठन। सारी तांडेम धुवाड़ो उद देखेरो। हमारा परमेदन भजन होतो, महाराजेन 30 रुपया ही येते। हा। कोई छेचा भजन सांभळे ना। डोकरी उकन शिल्लक पिसा देगे कोनी। हा, हा। अन छिचार होटो आहे सोय पिपसी पिसा आहे वाळ। हा, छेनी। हावनी। बराबर छे, होती कोमा सहज की भा, ठीक मार बोवणी वेगी करता। हावनी। बराबर छे? करताना पिसा सारू से काई वात छेनी, मन तो अपेक्षा बी छेनी पिसा। हा, पिसार अपेक्षा छेनी। गरज छेनी, नंगारा वाजावाळो सुकुमार मासीर बेटा भाई। भाई, भाई, भाई। बराबर छे, वनन मन कते अपेक्षा छेनी। छेनी, छेनी, काई कमी। काई कमी छेनी हमेन दोई। मासीर बेटा भाई नक्कीच छे काई पण। नक्कीच छे। हा, पण तार मुंडे माई न ओर मुंडे घणो फरक छे महाराज। उ नानक्यापणे माई बारक्या से तो नाके पडगो तो। नाके पडगो तो। हा। हा। ओरे ती जरा बदल वेगो। ठीक छे, ठीक छे। ओर मुंडे माई न बायलर कुकडी मुंडे फरकच छे। हा। का हानु केरो छे? कोनी, वो दिसारो तो जो छे। हानु काई छे जा। हावनी। पण जिवाळा छे, घणो प्रेम छे, वोन अपेक्षा छेनी पिसार, फक्त नाम छे। नाम छे, आणि भजनेरो घणो छंद छे। छंद छे, बगर कपडा रान तयार है तो आजू तो कपडा सुद्धा कोण बदलारो तो। चालू केला भजन। अतरा नांद कोई वन भजनेरो। वा, वा, वा। बराबर छे? हावनी। आणि रुपयार गरज छेनी। छेनी, 1 रुपया लेन भजने माई। हा, हा, हा। हमारे चालू विषय पर, रितेश, धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। शेवटेर एक कडी भजनेन भगवानेन प्रार्थना। हा। आणि मार भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करतानी। हा, वा। भोळा बालक तारी कर अरदास। गीत गाये थारू भाया बुदिया जी देश। तारे नामेरो लागो रे नारा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा, वा, वा। जलमो, हा। गोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे। हा, गोरूमा जलमो गोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे भाया। वा, वा। गोरूमा जलमो, हा। गोरिया तारा। भीमा धर्मणी रो छोरा रे। आओ, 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 आओ। करतानी सेवालाल महाराजेन विनंती, भगवानेन प्रार्थना करतानी चालू कार्यक्रमेन सुरुवात। वाह, वाह। जना सेवालाल महाराज। हावनी। बराबर छे? अरे वाह। गोरमाटी समाजेर माई अवतार लीधो। लीधो, लीधो रे। धर्मणी याडी भीमा नायक वंदुर उदरेर माई सेवालाल महाराज जन्मेन आये। वाह, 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 वाह। बराबर छे? हावनी। वो धर्मणी याडी भीमा नायक पतेती वेत्ते, नेमेती वेत्ते वंदुर उदरेर माई आ सेवालाल जन्मेन आये। हा, लाल जन्मेन आये। जना जना धर्मणी याडी। वाह। वो भीमा नायके सारू स्वयंपाक करा। करा, करा। आटो वसणा। वसणा, जन वसणा। भगवंतेर नाम मुखेर माई। भगवंतेरो नाम। हा, मुखेम ल। मुखेर माई लेती ती। जना वो आटो वसणो देवेर नाम ल। वाह। हमारी याडी भी, हा, जना वो देवेरो नाम ल। ल, ल। और वो बाटी भीमा नायक खावा। खावा, खावा। पछ वो देवेर नामेती वो अन्नेर माई शक्ति भराती ती, ओंदर उदरेर माई सेवालाल महाराजे सरीको लाल जलमेन आव रे। हमारी याडी भी ढेर नाम लच। लच, लच। अबे आटो वसणच। वसणच, वसणच। स्वयंपाक बनावच। वा, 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 वा। पण कटाळा आवच करन आंगड्या तमाकू घोळच। हा। मुंडेम भरच। मुंडेम भरच। हा, पण भगवानेर नाम लेता लेता थूक नावडीन महाराज मुंडेम। मुंडेम नावडे रे। हा, जना तवा पर्यंत थूक परत थूकच। हा, हा, हा। हा, तो थूक तवा पडच जन तवा सरकन वाजच। पछ कसेन आवलाद आज जन्मेन आव। बराबर छ। तांडो सरगावणी आवलाद जन्मेन आव छन पछ। हानू कोनी केरो म। हा। भीमा नायक धर्मणी याडी। वाह। जन पतेती रे, नेमेती रे, उंदरे उदरेर माई भगवान सेवालाल महाराजे सरीको संत जन्मेन आयो। वाह। अन हमेन वाजा गाजा देखो कतीतरी एक प्रकारे एकमेव एक ठिकाण गोरमाटी समाज वेस्तो भी। शाबास। तो ई जागा छ। जरूर, जरूर। बराबर छ? हावनी। तमेन हमेन साहित्य दिनो बाबालाल, तार उपकार फिटेवाळ छेई चार। वाह, वाह। वाना वाना अर्थ काय? आहे, घर घर डॉक्टर फरे, बीमारी निदान लागे कोनी, हाडकार ढेर पड जाय। वाह। कदाचित ये बात खोटी वे जाय। हा, तो चांदा सूर्यावर केम डूब जाय। भाटा हुके पण संतेरो बोल हुक्याळो छे। छेनी, छेनी भिया। सेवा भायाने विनंती कीधो। हा। भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आज ये परिवारे माईती। वाह, वाह, वाह। एक व्यक्ती तमारा हमारा ये मृत्यु लोक परती चलेगो रे। चलेगो, चलेगो। परिवार छोडवा पुन्हा होटो आयनी, जेर दी बेटा छ। हाव रे। दी बेटी छ। हा। असो सुंदर सोने सरीको परिवार। हाव नी। पण काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। आता ती कोई छडावाळ छेनी, एकलेन आयर छ। एकलेन एकलेन जाणो छ। वाह। संत कहा, आया सो जाएगा राजा रंक, फकीर कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहले जंजीर। आता ती रामे सरीक, कृष्ण सरीक, परमात्मा सेवा भाया सरीक, रामराव बापू सरीक, ईश्वर सिंग बापू सरीक चले गे। चले गे, चले गे। तमार हमार काई बी छेनी, एक दन आयर छ। हा, एक दन आणि एक दन आते दिशेन जाणो छ। हा। पण जेरी बेटी घराणो करेवाळी। जरूर, जरूर। जेर बेटा घराणो करेवाळी। हाव रे। काई? काई ना? बापे बिना मजा छेनी परिवारे मा। कुळ समाज तारे विचारे। आणि तुकार थोडा गोरा रे। बापे बिना मजा छेनी परिवारे मा। कुळ समाज तारे विचारे। आणि तुकार थोडा गोरा रे। बापे बिना मजा छेनी परिवारे मा। कुण समाळ तारे छिचारे ना। शाबास रे। अनु कुकर छोडगो दारे ना। ये हमारे चालू विषय पर ये भजन सामळन हमारे बबन राठोड, ग्राम पंचायत सदस्य, ये हमारे बिहार समिति 51 रुपया, दिलीप चव्हाण। अब गॅरंटी छेनी। वाह, वाह, वाह। कारण, हा। बापे बिना मजा छेनी परिवारे मा। कुण समाळ तारे छिचारे ना। तुकार थोडा गोरा रे। दीज बेटारो काळेरी रे। पडी नजर। बोला, बोला। आज आसू आरे जसे रे आखी मा। बापे बिना मजा छेनी परिवारे मा। कुण समाळ तारे छिचारे ना। आणि तुकार थोडा गोरा रे। हा, विनायक राठोड। बापूर साळो। हा, ये भियार साळो छ, हमारे विनायक भियार साळो छ, उंदुर समती कतरा छ? 51। 51 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। दीज बेटारो, वाह, वाह, वाह। र तारो परिवार, हा, हा। एकाएकी कुकरे, वाह। काळेरी पडी नजर। शाबास। हमारे एकदम हमसे जावाळ। जरूर जावाळ। आता रे सारू कोई आये कोई। कोनी, कोनी भिया। आखिर पलक भी झपके नी वतरा वेळेर मा एक मनख्या मररो। मररोज, मररोज। रांग लाग मेली तम हम जे एकी जागे बेठे छा, जुच बेठे। बेठे, बेठे। कना केरो नंबर लागिये। येर केतो आयनी। भरोसो छे। हा, तिकीट झेरो फाटो फुटा। 60 रुपयार चेपल कोर वजा वजान गॅरंटी देरो। देरो, देरो, देरो। 6 महिनार गॅरंटी देरो, 12 महिनार वॉरंटी देरो। जरूर, जरूर। पण लाखो करोडो रुपयारो देह छ। हा। येर एक क्षणेर भी गॅरंटी छेनी मारा। वाह। कुण कना चलो जाय? हा, येर भरोसो हमारे लिंगदरी वाळो विश्वनाथ मामा का जन्म सीरियल नंबर है। हा, पण मरण आडम दिडम। आडम दिडम। वाह। दादा लार रे जारो। हा, पोतो चल जारो। चल जारो। वाह। खुदा तेरी लाठी। आवाज नहीं देती कहाँ पड़ती, चोट मालूम नहीं होती। कारण, वाह। बापे बिना मजा छेनी परिवारे मा। कुण समाळ तारे विचारे। आणि तुकार थोडा गोरा रे। ए, दोई बेटी तारी। ए, वा, वा। चालू विषय पर। संपत ढावले मारोरी। शाबास। मारे बापेरी रे। वा, वा, वा। मूर्ती कोनी दिसरी। वा रे। आज विचार आरे जमाने मा। बापे बिना माझा छेनी परिवार रे बा। बापे बिना माझा छेनी परिवार रे बा। समार सारे विचार रे बा। पुकार सुना गोडा रे बा। हा, भुज। हा। जागेर जागे पर रेगी। रेगी, रेगी रे। बराबर छ, वा। आवगी वेळ तोन बला लेगी रे। वा। बराबर छ। म बारक्या सुरू, 12-13 वर्षेरो जन बापे सारू एक भजन लखो। वा, वा, वा। वो बापेर भजनेर मा एक कडी र। हावनी। चलेगो बाप उठी आविष्यरी हाट। हाट, हाट। चलेगो बाप उठी आविष्यरी हाट, भारी अवघड छ रे आंग संसारेरो। शाबास। बारीक बारीक बाल बच्चा रे तो और बाप चले जाय तो वंदुन किंमत पूछो। हा, बापेर किंमत पूछो बाल बच्चा। जते ताणी बाप छ वते ताणी थाट छ। थाट छ, जते ताणी बाप छ वते ताणी थाट छ, जते ताणी बाप छ वते ताणी हाट छ, जते ताणी बाप छ वते ताणी दखळ्या चकोळ वस्तू आपण छ। जते ताणी बाप छ वते ताणी याडीर कपाळेर शान छ। वा। जदन बाप चले जाय, वा, वा, वा। वदन कधीतरी प्रकारे एक झाड छे, झाडेरो पान झडगे तो छेंडी मळे। मळे, मळे। एकी ठिकाण कवी भारी आछो लख मेलो, सुंदर के मेलो। वा, वा, वा। बाप वा। बाप घराचा तो पाया, वा, वा। आई कळस त्यावर। वा। जेव्हा खचतो रे पाया, वा, वा। तेव्हा कोसळतो घर। शाबास। बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल। वा। बाप घरेर पाया छ। पाया छ, पाया। याडी ढेर उंच कळस। कळस, पण बाप पाया छ रे। हेट पायान जर तेढ आवगी। हा, तो वा। बराबर छ, याडी बाप दिवले समान छ। छ, छ, छ। आयुष्यभर तपे वो। तपे, तपे। वजाळो दिनेर। वा। जो याडी बाप जीवनेर मा रात्रंदन दिन काबाड कष्ट किदे, कोडी कोडी ती माळो मांडेर। वा, वा, वा। तमार हमार सारू वेला केलो संसार उभो मांडे की बा याडी बाप। आज उ याडी, आज उ बाप, हा, की परिवार छोडताणी डगर गोर। चलेगो, चलेगो। बराबर छ? हा। आप पुन्हा भेट विय करताणी। हा, भरोसा गॅरंटी छेनी। छे जार। वा रे वा। करताणी शेवटेर कडी। हा। बापे बिना माझा छेनी परिवार। एवढी पडेल बा जेव्हा। वा, वा, वा। सोडविना तेव्हा माय बाप। माय बाप। आता कोई छडावाळ छे। छेनी, छेनी। एकले आणो छ, एकले जाणो। जाणो लागे। वा, वा। बराबर छ? हवनी। ओर सारू फक्त तमार हमार, हा, गराणो करणो छ। जरूर। बराबर छ? हवनी। भगवंतेर नामेर गराणो करे छ की प्रभु, वा, ये मृत्यु लोक परती तारे लोक आज तारे चरणेर माय विलीन कर। कर, कर। कहा? हवनी। आज संत का, सूरत से किरत बिन पंख उड़ जाए। वा, वा, वा। सूरत चली जाए लेकिन किरत कभी ना जाए। पण कधीतरी एक प्रकारे वस कीर्ती लार मेल जावा। वा। जेणेकरून तम हम जायेर बादेर माय आपण आठवण कर। कर, कर। सुरुवातीन बापू बोलरो जन केरो तो, हा, सारे लोक न रोयेवाळ लोक रोये। रोये, रोये। बराबर छ? हा। आपण कधीतरी एक प्रकारे जीवन, हा, सफल वेगो। बराबर।